कौन था मेयर कराची 28/9/1991 जिसने ये 18वीं तरमीम से पहले मेयर ने ये लीज की? पहले नेमतुल्लाह थे, फिर फारूक सत्तार थे। FIR होगी, जो भी इसके लिए रिस्पॉन्सिबल है उसको सजा मिलेगी। जहाँ पे भी हुकूमती इदारों की गफलत है उनको भी सजा मिलेगी। कोई अपनी सजा से नहीं बचेगा, इंक्लूडिंग मी। गुल प्लाज़ा साने जी ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ केस दाख़िल करण जो ऐलान। चवणो थो पवे त चोर जी दाढ़ी में कक। गुल प्लाज़ा जी वाद जी मंज़ूरी 1991 खां 98 दौरान तनक़ीद कंदड़नि जे दौर में ॾिनी वई। लाशनि ते पंहिंजी कुझी एजेंडा शुरू न कई वञे। साने खे 18वीं तरमीम सां गॾे कराची खे वफ़ाक़ हवाले करण जो मुतालबो कयो वियो। साने जो 18वीं तरमीम सां को बि तालुक़ न आहे। अहिड़नि साननि ते सियासत न थियणु घुरिजे। वरी वज़ीर सिंध असेंबली में पॉलिसी बयान ॾींदे चयो त गुल प्लाज़ा खे किराइणो पवंदो। जेतिरा बि दुकान आहिनि ओतिरा ही तामीर कराया वेंदा। मुतासिर दुकानदारनि खे तुर्त 5-5 लख रुपया जारी कया वेंदा। वॾनि वसीलनि जी खोट आहे, गफ़लत ऐं कोताहियूं आहिनि, पर कंहिंजी गफ़लत आहे त उनखे सज़ा मिलंदी। हुन समेत को बि न बची सघंदो। गुल प्लाज़ा साने जांच बाबति अहम अख़बारी बल्दिया उस्मा कराची जे अर्बन सर्च एंड रेस्क्यू टीम मलबे मां 3 डिजिटल वीडियो रिकॉर्डर हथ करे वरिता। अर्बन सर्च रेस्क्यू टीमनि 3 डिजिटल डिवाइस हथ कया। रेस्क्यू टीम खे 3 DVR ऐं चार्जर गुल प्लाज़ा जी मस्जिद वेझो कमरे मां हथाया। हथायल DVR DC ॾखण पंहिंजी तहवील में वठी छॾिया। On the remains of 71 victims अभी तक, एंड हमारे पास जो आइडेंटिफाइड लोगों की तादाद है दैट इज 16। दैट इज अपडेट फॉर नाउ। DNA से आइडेंटिफिकेशन जो हो रही है, नाम उसमें आ रहे हैं। हमने सिर्फ जब हमने डिटेल्स लिखी हैं तो हम उसमें कंक्लूसिवली नहीं बता सकते हैं कि ये मेल है या फीमेल। कंक्लूसिवली नहीं बता सकते, मगर DNA में आइडेंटिफिकेशन है। कराची में गुल प्लाज़ा जे मलबे मां 4 लाशनि जा उज़वात। ख़वातीन जो अंग 71 थी वियो। बाहि लॻण सबबि तबादले मार जे मलबे मां रेस्क्यू ऑपरेशन दौरान हथियल इंसानी उज़वा सिविल अस्पताल जे मुर्दाखाने मुंतक़िल। DC ॾखण जो चवणु आहे त गुल प्लाज़ा साने में 77 ॼणा गुम थिया आहिनि। वाक़े वारे हंधि मलबो हटाइण जो कमु तेज़ी सां जारी आहे। पुलिस सर्जन डॉक्टर सुमैया चयो त गुल प्लाज़ा साने में फौत थियल 7 लाशनि जो पोस्टमार्टम कयो वियो। हिन वक़्त ताईं 16 लाशनि जी सुञाणप थी चुकी आहे। इमारत में मिलंदड़ 6 लाश सिधी तरह सुञाणप लाइक हुआ। 8 लाशनि जी सुञाणप DNA टेस्ट वसीले मुमकिन थी। 1 लाश जी सुञाणप क़ौमी सुञाणप कार्ड ऐं 2 लाश जी सुञाणप गिची में पातल लॉकेट जी मदद सां थी आहे। गुम थियल माण्हू जा वारिस गुल प्लाज़ा तोड़े सिविल अस्पताल जे मुर्दाखाने ॿाहिरां परेशान हाल वेठल सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी ऐं टेक्निकल इंजीनियरिंग काउंसिल गुल प्लाज़ा जी इमारत खे ख़तरनाक करार ॾींदे ॾाइण जी तजवीज़ ॾेई छॾी। पार्लियामेंट के गिरियल इजलास में गुल प्लाज़ा साने ते ठहराव मंजूर है। MQM जे मेंबर डॉक्टर फारूक सत्तार पारां पेश कयल ठहराव जी PP पारां हिमायत। PP सेनेटर शेरी रहमान जो गुल प्लाज़ा साने जूं हक़ीक़तूं साम्हूं आंदियूं पियूं वञनि, फौतनि जा लाश कढिया पिया वञनि। गुल प्लाज़ा साने खे सियासत सां या लिसान जो मसइलो न बणायो वञे। पीपल्स पार्टी कराची ऐं शहरनि जी मुकमल ज़िम्मेवारी खणे थी। गिरियल इजलास में इंसानी हक़नि जी क़ौमी कमीशन तरमीमी बिल, घरेलू तशद्दुद जी रोकथाम ऐं तहफ़्फ़ुज़ वारो बिल, दानिश स्कूल अथॉरिटी जे क़याम जो बिल अक्सरियत राय सां मंज़ूर। इंसानी हक़नि जी क़ौमी कमीशन जो तरमीमी बिल, पीपल्स पार्टी जूं तरमीमूं मंज़ूर। JUI जी तरमीम रद्द। पार्लियामेंट जो गिरियल इजलास में PTI मेंबर्स पारां एहतजाज, नारेबाज़ी, स्पीकर जी दाई सारो धरणो, इजलास मुलतवी। कराची इंफ्रास्ट्रक्चर की बेहतरी जे लाइ 21 अरब 53 करोड़ रुपयनि जी मंज़ूरी। वॾे वज़ीर जी सदारत सिंध जी राजधानी जे रोडनि रस्तनि जी बहाली ऐं शहरी इंफ्रास्ट्रक्चर की बेहतरी बाबति इजलास। कराची जे रोडनि रस्तनि जी बहाली जे लाइ 13 अरब रुपयनि जी ग्रांट मंज़ूर कई हुई। 24 टाउन म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जे लाइ माली इमदाद जी बि मंज़ूरी। वॾे वज़ीर चयो त कराची जे रोडनि रस्तनि जी बहाली सां शहरी आमदोरफ़्त में वाज़े बेहतरी ईंदी। अवामी सहूलत ऐं शहरी तहफ़्फ़ुज़ सिंध हुकूमत जी अवलीन तरजीह आहे। मेयर कराची मुर्तज़ा वाह ब्रीफिंग में ॿुधायो त शहर में 409 रोड रस्ता इंतहाई ज़बूं हाल आहिनि जिन जी मरम्मत जी ज़रूरत आहे।
खुराक खाते जी किरोड़े रुपए जी कण गुम करण जे इल्जाम 5 फूड इंस्पेक्टर्स बरतरफ 5 फूड इंस्पेक्टर्स के फाइनल शोकास नोटिस जारी संजय खुराक खाते 51 करोड़ 91,57,086 रुपए जी कण गुम करण जे इल्जाम हेठ कार्रवाई 5 फूड इंस्पेक्टर्स जाम रफ़ी रज़ा रहीम दाद शहदाद सागी दावन अली शाह बशीर अहमद के बरतरफ करण जो नोटिफिकेशन जारी। संजय कोट कराची में एडिशनल जजेस मुस्तकिल जजेस और ओहदे जो हलफ खणी वरतो। सिंध हाई कोर्ट के चीफ जस्टिस जफर अहमद राजपूत हलफ बरदारी तकरीर में एडिशनल जजेस के मुस्तकिल जजेस तौर ओहदे जो हलफ खणायो। मुस्तकिल जजेस तौर खणंदड़नि में जस्टिस मीरा मोहम्मद शाह, जस्टिस तस्नीम, जस्टिस मोहम्मद हसन, जस्टिस अब्दुल हमाद, जस्टिस जान अली जूनेजो, जस्टिस निसार अहमद भमरो ऐं ॿियनि हलफ खणी वरितो। पाकपुर तरफा बर्फबारी दौरान वादी तीरा खां आर्जी तौर मुंतकिल थियल शहरनि जे लाइ इमदादी सरगर्मियूं जारी। पाकिस्तान फौज ऐं मक़ामी इंतज़ामिया बर्फबारी दौरान रोडनि ते ट्रैफिक रवानी यकीनी बणाइण में मसरूफ़। मुतासिर माण्हुनि जे लाइ खाधे, गरम रिहाइश ऐं ॿियनि बुनियादी सहूलियतुनि जी मुसलसिल फ़राहमी यकीनी बणाई पई वञे। बर्फबारी दौरान मुतासिर ख़ानदान जे लाइ ट्रांसपोर्ट ऐं निकाली जो अमल बिना रंडक जे कयो पियो वञे। ॿारनि, बुज़ुर्गनि ऐं माज़ूर माण्हुनि जी ख़ासि हार संभाल लाइ ख़ासि इंतज़ाम कया विया। दादू में उमेर बाब चांडो जे जिन घर बातुनि जे क़त्ल केस की ॿुधणी 3 जनवरी ताईं मुलतवी। उमेर बाब चांडो जे ॾाॾे, चाचे ऐं ॿारनि जे क़त्ल केस की ॿुधणी इल्ज़ाम हेठि आयल भाइर सरदार खान चांडियो ऐं बुरहान चांडियो अदालत में पहुता। केस जो फरियादी परवेज़ चांडियो ऐं केस जी पैरवी कंदड़ उमेर बाब चांडियो अदालत न पहुता। मॉडल कोर्ट जो जज मोकल ते हुजण करे केस की ॿुधणी मुलतवी कई वई। कराची जिले के नादरन बाईपास वाले इलाके में रेंजर्स की कार्रवाई। ईरानी तेल की स्मगलिंग ऐं गैर कानूनी विक्रे में मुलविस 6 ॼणा गिरफ़्तार। रेंजर तर्जुमान मौजूद गैर कानूनी डीज़ल जे विक्रे ऐं ख़रीदारी में मुलविस 3 ख़ानगी पेट्रोल पंप्स ख़िलाफ़ ऑपरेशन कयो वियो। 40,500 लीटर ईरानी डीज़ल ऐं 4 मोबाइल फ़ोन हथ कया विया। गिरफ़्तार माण्हुनि ऐं ईरानी डीज़ल वधीक कानूनी कार्रवाई जे लाइ कस्टम अख़्तियारनि हवाले। छोटियारू थाणे जी हद में निंगरी शादबानो मला सां मुबैना ज़्यादती ऐं वेशाणे तशद्दुद वारे केस में गिरफ़्तार जवाबदार 3 ॾींहनि जे रिमांड ते पुलिस हवाले। पुलिस सख़्त पहिरे में जवाबदार वज़ीर राजड़ खे सांगड़ जी अदालत में पेश कयो। अदालत दलील ॿुधण बाद जवाबदार जो 3 ॾींहनि जो जिस्मानी रिमांड मंज़ूर करे वरितो। उरेरोलाल भरसां उरड़ी विगे वधीक हिकु बाड़ी फौत जो अॻु वधी 5 थी वियो। ॻोठ सावण हाजाणो में उरड़ी जी वबा ते ज़ाब्तो न अची सघियो। बाड़ी रोमेज़ा धीअ आरिफ उरड़ी सबबु हयाती विञाए वेठी। ॻोठाणनि मौजूदु ॻोठ में केतिरा ई ॿार उरड़ी में वरतल आहिनि। सिहत खातो नोटिस वठी टीम उमाणे बीमार ॿारनि जो इलाज कराए। मिरपुर मामले में पुलिस हथा मार्जूल नौजवान जे वारसनि मुक़ाबले खे जुर्तो करार ॾेई छॾियो। एहतजाजी धरणो संदन चवण ते निसार समेजो खे गुज़िरियल ॾींहुं ॿेलो मिरपुर पुलिस गिरफ़्तार कयो। राति देरि सां कूड़ो मुक़ाबलो ॼाणे खेसि मारियो वियो। नौजवान जो लाश पुलिस गुम करे छॾियो। वारसनि हवाले न पियो कयो वञे, इंसाफ़ कयो वञे। दराजा शरीफ भरसां नूरपुर फीडर जे 8 थंभनि जूं तारूं चोरी इलाइक़ो ऊंधा में ॿुॾी वियो। अणॼातल चोर नूरपुर फीडर जे 11,000 लाइन जे 8 थंभनि तां बिजली जूं तारूं लाहे खणी विया। केतिरनि ई ॻोठनि जी बिजली बंदि।